सवाल ईद मल्ली कि आदिवासीर दू बोरा तीखिल ही लालच नू, चंगई चमत्कार ही लालच नू, कई शिक्षा ही लालच नू ईसाई मना काला लगनर। सवाल ईद हिके कि आदिवासीर ही क्षेत्र नू बढ़िया सड़क एन्देरगे मल्ला, आदिवासीर ही क्षेत्र नू बढ़िया स्कूल कॉलेज एन्देरगे मल्ला, आदिवासीर ही क्षेत्र नू बढ़िया अस्पताल एन्देरगे मल्ला, आदिवासीर ही भागीदारी शासन नू प्रशासन नू एन्देरगे मल्ला, आदिवासीर ही ख़ल्लन उखड़िन विकास ही नामे ती होआ लगनर, अदी ख़ोख़ा अदिन कॉरपोरेट ही खानदान गे एन्देरगे चिआ लगनर, आदिवासीर ही जमीन ही लूट मना लगी। तो आदिवासीर जब आवाज उठाबअनर, ख़ने आदिवासीरिन नक्सली ही नामे ती लवआ लगनर। तो इबड़ा जतना भी समस्या रई, आ समस्या ती छुटकारा ख़क्खा गे आदिवासीर आंदोलन नन्नर, ख़ने आदिवासीरिन नक्सली घोषित नन्नर चिअनर, आदिवासीरिन अपराधी कमनर चिअनर, अरा आदिवासीरिन बिना गुन्हा ही, बिना दोष गुन्हा ही, आरिन जेल नू ठुसनर चिअनर, आरिन गोली लवनर चिअनर। और नीम कत्था कमदर, आदिवासीर धर्म परिवर्तन नना लगनर। धर्म परिवर्तन नन्ना कोई समस्या मल्ली। धर्म परिवर्तन नना गे संविधान अधिकार चिच्चकी रई। अगर नीम बअदर कि आदिवासीर ईसाई बना काला लगनर, चाहे तो मुस्लिम मना काला लगनर, होले ईद आदिवासीर ही दोष मल्ली, ईद सिस्टम ही दोष हिके। एन्देरगे कि सिस्टम आदिवासीरिन ध्यान मल्ला चिअना। आदिवासीर ही भलाई गे सिस्टम कोई नलख मल्ला नन्ना। आदिवासीर गे जेतना संविधान नू प्रावधान मंजकी रई, आ लायक जेतना काम मन्ना रई, आ काम बिल्कुल मल्ला मन्ना। आदिवासीर भूखमरी ही शिकार रअनर, आदिवासीर बेरोजगारी ही शिकार रअनर, आदिवासीर गरीबी ही शिकार रअनर, आदिवासीर शोषण अरा अत्याचार ही शिकार रअनर। अक्कुन हूँ आदिवासीर ही क्षेत्र नू काला ओंगदर और अस्ता स्थिति, अस्ता परिस्थिति नीम एरा ओंगदर। शासन और प्रशासन गा अक्कुन आजादी ही अमृत महोत्सव मना लगी, लेकिन अमृत महोत्सव ही मतलब एन्दरा मंजा? लेकिन आदिवासीरिन कला नीन झारखंड नू एरा, छत्तीसगढ़ नू, उड़ीसा नू, का मणिपुर नू एकासे दंगा मंजकी रई मला अबड़ा उठिन एरा। इतरा मध्य प्रदेश ता आदिवासीर ही हालत नन एरा, राजस्थान ता आदिवासीर ही हालत नन एरा, का गोट्टा भारत नू अक्कुन इतरा जम्मू कश्मीर तरता, लद्दाख तरता आदिवासीर ही हालत नन एरा। एकस्ता आदिवासीर ही हूँ हालत ठीक ठाक मल्ला तिंगादन। और संविधान नू जे कि नियम संख्या 51 नू चिच्चकी रई कि मानवता और वैज्ञानिक दृष्टिकोण इबड़ा उठिन बढ़ाबअना रई। सरकार मानवता का वैज्ञानिक दृष्टिकोण बढ़ाबअना ही नलख मल्ला नन्ना। सरकार गा एकदम पूरा अंधविश्वास और पाखंडन बढ़ाबआ गे भरपूर एकदम भयानक काम नना लगी। लेकिन जितना भी आलर जे आदिवासीरिन खूबे आरोप लगाबआ लगनर, अबड़र पूरी तरह ती सही मल्लर तेंगादन। जितना भी आलर आरोप लगाबआ लगनर, अबड़र आदिवासीर गे इन्ना गुट्ठी रत्ती भर एन्दरा हूँ मल्ला नंजका। आर सिर्फ आदिवासीरिन चिढ़ाबअनर, अरा आदिवासीरिन बयाबअनर, आदिवासीरिन परेशान नन्नर, अरा आदिवासीरिन सुख चैन ती उज्जा मल चिअनर। एन्देरगे कि आर्टिकल 25 नू जे भारत ता रऊ जितना भी आलर गे धर्म परिवर्तन नना गे, एकअम धर्म नन हूँ मनआ गे, स्वेच्छा ती मनआ गे अधिकार चिअर की रई मला, इत्तु ती, ई जे आर्टिकल 25 ती हर धर्म संस्थागत जितना भी धर्म रई मला, आर बमकर का रअनर एन्दरा गे। अख़दर एन्देरगे कि भारत आजाद मंजा, हुरमी रकम ती आजाद मंजा, तो आलर धर्म ही चंगुल ती हूँ आजाद रअनर। एन्ने मा सोचआ कि आलर एम्है धर्म ही गुलाम रओर, एम्है धर्म नन की मनओर, एन्ने कभी अमके सोचआ गे। एन्नेम लेखा आर्टिकल 25 सिर्फ आदिवासीर गे का सिर्फ दूसरा आलर गे मल्ला तेंगादन। आदिवासीर गे हूँ आर्टिकल 25 अउरम रई। औंगे नीन कभी अमके सोचआ गे कि नीन एकअम धर्म ता आला हिकदय, होले नीन धर्म ही ठेकेदारी नन्ना ही प्रयास अमके नना गे। एन्देरगे कि धर्म ही ठेकेदारी अक्कु मल चलरओ। एन्देरगे कि निंग्है धर्म अगर दौ रई, अगर निंग्है धर्म आदिवासीर ही भलाई ही कत्था कमई, निंग्है धर्म नू समानता और निंग्है धर्म नू स्वतंत्रता का निंग्है धर्म नू भाईचारा ही अगर गुन रई, होले ओर्मा आलर निंग्है धर्म नन मनओर। अगर निंग्है धर्म नुम आदिवासीर ही विरोध नू हर चीज अगर निंग्है धर्म मलदव चीजन हूँ अगर आदिवासीर ही विरोध नू अगर प्रमोट ननी मला, होले निंग्है धर्म नन कभी मल मनओर तेंगादन एन। औंगे जितना भी आलर आदिवासीरिन दू बोरा तीखिल ही होअर की ईर धर्म परिवर्तन नंजकनर, एन्ने बअनर आर पूरी तरह ती गलत रअनर तेंगादन एन। एन्देर कि अबड़र आदिवासीर गे रत्ती भर, आदिवासीर भूखमरी, आदिवासीर एका बारी कीड़ा ओनका रहचर मला, ख़ने इबड़र ओन कमर मंडी मल चिच्चका रअनर। आदिवासिर एका बारी शोषण अत्याचार सहालियर मला, आ बारी ईर शोषण अत्याचार नू आदिवासिर गने संगे मल्ला इज्जका। आदिवासिर एका बारी बीमार रहचर, आ बारी ईर दवाई चिआ गे मल्ला बरचका। आदिवासिर एका बारी लेड़पोया रहचर, आ बारी ईर शोषण अत्याचार ननुर संगे आर गने ईर डंडा लाठी धरचर की ईर आदिवासिर नेकिम पसका रअनर। आदिवासिर एका बारी शोषित, पीड़ित, का हुरमी तरती की परेशान रहचर, दुखी रहचर, आ बारी ईर आदिवासिरिन हीड़ी बरा मल बाचर। अक्कुन आदिवासिर गे जेतना संवैधानिक अधिकार ख़क्खरा मला, ख़ने आदिवासिरिन अक्कुन एकासे चिढ़ाबअना, ईरिन पढ़ाबअना ही नलख नना लगनर। औंगे एन ईरम एन बआ बेद्दन एन कि आदिवासिर ताम जे भी निर्णय नन्नर, आर तम्है स्थिति परिस्थितिन एरर की आर तम्है निर्णय आर सही लेखा नन्नर। औंगे जेतना भी आलर आदिवासिर विरोध नू अक्कुन बरआ लगनर मला, एका ओरतार गे आदिवासिर पसंद मल रहचर, आदिवासिर मलदव एथरआ लगियर, आदिवासिर जंगली जानवर बेसे आर समझरआ लगियर। अक्कुन आदिवासिर गे एन्ने हक अधिकार ख़क्खरा केरा मला, ख़ने आर एन्दरा बआ लगनर, एम हूँ आदिवासी हिकदम, एम हूँ आदिवासी रहचकम। औंगे जेतना आदिवासिर गे जे ST हक ख़क्खरआ लगी, आ हक एमा गे हूँ ख़क्खरना रई। एन्ने बअनर की आलर निहर रोड नू इत्ता लगनर, मने रकम ही हन्नी, तरह तरह ही नौटंकी नना लगनर। औंगे एन जमारिन एन, जेतना भी आदिवासिरिन एन, ईरम एन बआ बेद्दन कि धर्म का धार्मिक गुलामी नीम मलकर अन्नु, नीम आजाद रअदर, निम्है स्वेच्छा ती, निम्है इच्छा ती, नीम एकअम हूँ धर्म नन मना बेद्दर, नीम खुलेआम नीम अपना चुनाव नना और आ धर्म नन मना और अदी ही नीम प्रचार प्रसार नना ओंगदर नीम। एन्देरगे कि आर्टिकल 25 निमा गे हूँ बराबर अधिकार चिई। औंगे एकअम धर्म नमा गे अधिकार मल चिई, जेतना भी अधिकार नम्है गुसन अक्कुन बरआ ली मला, अबड़ा जम्मो अधिकार संविधान ती बरआ लगी। और संविधान नू एका ओरतार गलत हनी, ई जे धार्मिक स्वतंत्रता ही हूँ अगर विरोध नन्नर, होले आर संविधान ही विरोध नन्नर, और ने संविधान ही विरोध नन्नर, आर देशद्रोही हिकनर। बुझुरकर मला? औंगे जेतना भी आलर अक्कुन आदिवासिर स्वेच्छा ती एन्दरा हूँ नना लगनर, तो खास करके आदिवासिर ही क्षेत्र नू विकास एकासे मन्ना रई, आ चीज मल मना लगी। और आदिवासिर ही खास करके इनकम ही कत्था मनी मला। तो आदिवासिर ही इनकम कमाई इस्तेक मनो, आदिवासिर ही अम्म रई, परता रई, खनिज, उर्मी चीज रई, लेकिन आदिवासिर गुसन कमाई मल्ला एकासे तेंगा तो। जेतना भी खनिज आदिवासी क्षेत्र नू रई, पाँचवीं अनुसूचित क्षेत्र ही भितरे नू रई मला, आ खनिज मइय्याँ कॉरपोरेट खानदान तर ही जेतना धनी मनी आलर ही आर गे आद ठेकेदारी नू काला लगी, तो आदिवासिर ही कमाई एकसन रई तेंगा, जेतना कमाई मना लगी अदिन आर पूंजीपति आलर होआ काला लगनर। और आर एन्ने मल्ला होना, आर निंग्है सरकार ही मदद ती होआ लगनर। तो आदिवासिर ही कमाई इदी गेम कम हूँ मंजकी रई और इदी ही चलते आदिवासिर गरीब हूँ रअनर तेंगा दनेन। औंगे जेतना भी आलर नौटंकीबाजी कछनखरनर मला, अबड़ा हुरमी चीज नौटंकीबाजी दिम हिके। एन्देर कि एका ओरतार आदिवासिर गे ओन मुट्ठी तीखिल मल चिच्चर। हुरमी चीजन आदिवासिरिन बचना ही फिकिर नंजका रहचर, आदिवासिरिन कोई संगे मला चिच्चका, आदिवासिर कीड़ा ओनका रहचर, लेड़पोया रहचर, बीमार रहचर, आ बारी इबड़र ने हूँ आदिवासिरिन सेवा पूजा नना एका ने हूँ इरिन संगे मला चिच्चका। एका ओरतार संगे मल चिच्चर आदिवासिरिन, एका ओरतार हुरमी उल्ला आदिवासिरिन तीना खाड़चर, डेब्बा खाड़चर, और आदिवासिरिन तिरस्कार बहिष्कार नन्ते बरचका रहचर इतिहास नू। आर अक्कुन आदिवासिर गुसन तम्है लूरन तेंगा बरनर। तो नीम जेतना भी आलर अक्कुन रअदर मला, एंग्है वीडियो नू एरा लगदर, अगर नीम एंग्है विचार ती असहमत रअदर होले, मानिम नीम असहमति नीम कमेंट नू लिखके चिके, एन होरमार ही चीजन एन, होरमार ही विचारन एन पढ़दन एन, और अत्तु ती एन सिखरदन हूँ। तो जेतना भी आलर वीडियो एरा लगदर मला, आर समझर के और बुझुर के, अरा जेतना भी कत्था रई, अदिन नीम हूँ पढ़के तनी तनी, होले निमा गे हूँ कटी कटी जानकारी ख़क्खरो। और जेतना भी अगुवर अक्कुन आदिवासी अगुवर रअनर, आर ती एन अर्जी नन्दन एन कि नीम ओन गोठ मना, आलर ओन गोठ मनोर एन्ने कभी अमके सोचा गे। आलर ओन गोठ मनोर, आलारिन उपदेश अमके चिआ गे। जेतना भी आदिवासी लीडर रअनर मला, आर गे ओन गोठ मन्ना हेके। एन्देर कि लीडर ओन गोठ मा मनोर, होले आलर ओन गोठ कभी मा मनोर। एन्देर कि आलर गा लीडर आलर ही ख़ोख़ा एकनर। और लीडर आलर एकासे बअनर, अन्नेम आलर नलख नन्नर। औंगे लीडर जे रअनर मला, जे कि लीड नना लगनर, अबड़र गे ओन गोठ मन्ना हिके। अगर लीडर ओन गोठ मल्लर मला, आलर कभी ओन गोठ मल मनोर तेंगा दन एन, कभी मल मनोर। तो निमन होरमारिन और ओन वीडियो एरा गे जमोरिन जोहार अरा धइन।